कैसे हो कि पटना से बाकी लोग आई फिर आई हुआ सबके बीच में कहे कि भाई इनका खातिर बड़ा इनका काज न काहे घमंड बाटे बड़ा सुंदर एगो गीत हमरा याद आ गई अरे कि मद में बड़ू कवाना हो कि जाई की भगवाना हो नहीं हम यार संग है यार के संग है अरे मरल बाड़ बाजा आ कहिया ले भीतर से बंद
बंद करके दरवाजा अतने ना तो बिछाई के बिछावना मुखिया जी की तरफ से हो बुझाते हो मुखिया जी के नोट नहीं हर